सरस्वती मैया की डीजे अमित तिवारी नंबर 1 बाटे साउंड बन्हाई मैया जी के मूर्ति बा कोचिंग में रखाई। नंबर 1 बाटे साउंड बन्हाई मैया जी के मूर्ति बा कोचिंग में रखाई। ढेर बोले वाला जाई नहीं बच के यादवा ध्यान से सुन हमरा बात के। आदे पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। हाँ पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। मिक्स बाय अंजित राज डीजे अमित तिवारी पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। झगड़ा झंझट के ना बाटे कोनो बात रे। पूजा के समिति रखी चारू ओर चाकरे। पूजा बाटे 5 के भाषण लइका से आने और दादा दादी सबके मिली मैया जी के प्रसादी। हम कहतानी सुन साच के यादवा ध्यान से सुन हमरा बात के। आरे पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। मिक्स बाय अंजित राज डीजे अमित तिवारी पूजा बाटे 5 के कहता रे राइटर नीतीश दीवाना सभे नाची के हु करी न बहाना। पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। राजा लाल अजीत देत बाहरे बताई वीडियो बनी खूब सेल्फी खिंचाई। अंजित राज राखी सबके डांट के। हाँ सच के यादवा ध्यान से सुन हमरा बात के। हरे पूजा बाटे 5 के भाषण होई नाच के। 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 एकता रिकॉर्डिंग स्टूडियो कांटेक्ट नंबर 7982720011।